आनंद अपार गुरुदेवेरे दरबारेमा। आनंद अपार सेवालालेरे दरबारेमा। आनंद अपार गुरुदेवेरे दरबारेमा। आनंद अपार सेवालालेरे दरबारेमा। आनंद अपार गुरुदेवेरे दरबारेमा। वा वा। आनंद अपार गुरुदेवेरे दरबारेमा। आनंद अपार गुरुदेवेरे दरबारेमा। आनंद अपार सेवालालेरे दरबारेमा। सेर मनेन शांती मळ बापूरे दरबारेमा। सेर मनेन शांती मळ संतेरे दरबारेमा। आनंद अपार दरबारेमा। आनंद अपार सेवाभायारे दरबारेमा। वा वा। सेन बापूरो ज्ञान पायो। आहा। वोरो जीवन सोनो हियो। वा वा। शांती रूपी सेन मळच प्रभुरे दरबारेमा। आनंद अपार दरबारेमा। आनंद अपार सेवाभायारे दरबारेमा। आदलालेर निंद जगाव। काम क्रोध धीरे बचाव। वा भाई वा, भाई वा। अज्ञानेर निंद जगाव, काम क्रोध धीरे बचाव। आहा, हा। सर्वविकार नाश वच संतेरे दरबारेमा। आनंद अपार मारे बापूरे दरबारेमा। आनंद अपार मारे बापूरे दरबारेमा। आहो। पण हाई दुःख भुले करता। हाव ने। ये दुःखेर विसर पडे सारू महाराज। हाव। हो। वोन संते शिवाय पर्याय छेनी। छेनी, छेनी। हो। जेरो जीवन महाराज संतेरे स्वाधीन छ। हाव। सद्गुरुरे स्वाधीन छ। हा। वोरो जीवन सुखी छ महाराज। नी तो संसारेर माई दुःख छ, संसारेर माई दुःख। करताणी केलाग महाराज। हा। हो। सद्गुरुरे दरबारेर माई काई वच, अज्ञानेर महाराज निंद, हो, मिटाव छ। आणि काम क्रोध षड विकारेर नाश करछ। आणि जेरे कारण हाई जीवन आयो छ, जेरे सारू हाई जन्म मळो छ, वो सुखेर प्राप्ती करताई देवाळ वो साधु संत छ। करन आनंद अपार मारे बापूरे दरबारेमा। आनंद अपार सेवाभायारे दरबारेमा। आनंद अपार मारे बापूरे दरबारेमा। आनंद अपार सेवाभायारे दरबारेमा। बापू ज्ञानेरो भंडार। सुख समाधान तस अपार। संत छ रे ज्ञान भंडार। सुख समाधान तस अपार। मंगलमय जीवन वच संतेरे दरबारेमा। आनंद अपार मारे बापूरे दरबारेमा। आनंद अपार सेवाभायारे दरबारेमा। वा वा। अरे बापू गुणेरो भंडार। ए हा। सुख, वा, समाधान, हा? मनेन शांतता। वा वा। ये से वातेर जर भंडार जर विय, हा, विय। तो एक संतेरे चरणेरे माई। हा वा। बापू गुणेरो भंडार। वा वा। समाधान तस अपार। हा, हा। मंगलमय जीवन वच बापूर दरबारेमा। आनंद अपार मारे बापूरे दरबारेमा। आनंद अपार मारे दयारे दरबारेमा। जनाती बापूर दर्शन पायो। पुनर्जन्म मानवेर हियो। वा, वा, वा। महाराज सुख दुख। हा। ही जर मिटार जर विय, हा, तो महाराज घनानंद गुरुजी सरीकेरे चरणेर माई जाताणी, हा, ऊ आपणो दुख महाराज, हा, नाहीसे वच। वच, वच। आ मालम छ माता चलेगी, हाई दुख छ महाराज। हो, परंतु महाराज मरण केनी टळेनी। हा वा। हो। ज्ञानेश्वर महाराज जगेर माय बाप वेताणी चलेगे। चलेगे, चलेगे। ज्ञानेश्वर महाराजेन एक मरो ह्यो मनक्या जिवंत करताणी ओर हातेती ज्ञानेश्वरी लखातू आयो। ज्ञानेश्वर महाराजेन मरे हे मनक्यान जिवंत करन ओर हातेती ज्ञानेश्वरी लखातू आयो। पण जर मरे हे मनक्यान जिवंत करन ज्ञानेश्वरी लखा सकच, पण ऊ ज्ञानेश्वर महाराज जावे याडी बापेन जिवंत का कोनी कीदो? महाराज, प्रश्न ई छ क जेन जन्म छ, ओन मरण महाराज निश्चित छ। हो, 5 वर्षेर मुक्ताबाई, हो, 6-6 मिनार समाधी हुड्यांग महाराज, मर्दा पडे वोनून 1 मिनिटेरे माई जिवंत करनाकी, पण याडी बापेन कोनी जमो महाराज जिवंत करतो। कारण ये पृथ्वी पर जेन जन्म छ, ओन मरण छ महाराज। करन ऊ सद्गुरु आपेन ये जन्म मरणे माईती महाराज मिटावच। हो, जीवनेर उद्धार करणु म्हणजे भगवानेर नाम लेरो, अन नाम लेताणीच उद्धार कर लेरो महाराज, ओरोच नाम लेरो। हो। मनेती, हा? हो, वाहतासे आन विठोबाची, भगवाने सरीको दुसरो साधन छेनी, भगवानेरच नाम लेर छ। हो, अन आपणे जीवनेर महाराज उद्धार कर लेर छ। उदाहरणार्थ जर देखे, जंगले माई जर खेतेर माई जर गे, काटा जर भजगो, काटा, पछू काटातीच काटा काढेरो। नाम लेताणी महाराज, हो, भगवानेरो नाम लेरो, अन भगवाने कंतीच आपणो उद्धार कर लेरो। काटातीच काटा काढ लेरो, पण काटाती काटा निकळी आयो, म्हणजे वो काटान खिसेम घालताणी घरे लायरो काई? जो काटा आपणे पगे माईर काटा काढो, वो काटा पण खिसेम घालन घर लायरो काई परती? बोल बेटा। ऊ काटा वतच मेले आयरो। जत काई काढे वतच। जू ये देहेती महाराज भगवानेर प्राप्ती कर लेरो। आणि महाराज, हो, ई देह आतच मेल देरो। यातच मेले सारूच करन पाप ताप देहेती बचाव। संत काई कर के महाराज? काई? पाप ताप देहेती बचाव। वा, वा, वा। ज्ञान पुरो मन शिकाव। हाय। भक्ती मुक्ती शक्ती मळ संतेर दरबार मा। आनंद अपार मारे बापूरे दरबारे मा। आनंद अपार सेवा भाया रे दरबारे मा। ए, जो संतेन शरण जाव। वा, वा, वा। जो बापूरे दरबार आव। वा, वा, वा। जन्म मरण भूल जाव। हा, हा, हा। जे बापूरे शरण आव। वा, वा, वा। जन्म मरण भूल जाव। भवबंधनेरो फासो तूट संतेर दरबारे मा। आनंद अपार मोरे बाबा रे दरबारे मा। आनंद अपार सेवा भाया रे दरबारे मा। लक्ष चौरास फेरो चुकाव। वा, वा। आवागमनेर कष्ट मिटाव। बोला। तन मनेती शरण जाणू संतेर दरबारे मा। आनंद अपार मारे बापूरे दरबारे मा। आनंद अपार सेवा भाया रे दरबारे मा। हाई दुःख भुले सारूच भगवानेर भजन छ। दुःख भुले सारूच संतेर सेवा छ महाराज। हो, नी तो आज, हो, मालम छ आपणे जगेरे माई, हो, आतरा महाराज अन्याय प्रतिपाल छ का हम याडी बापेर महाराज किंमत कोनी देरे आज, अन वो काळेर आज गरज छ महाराज। आज वो काळेर गरज छ करताणी के लाग, हाई जीवन एक प्रवासी छ। आपण एक यात्रारे माई छा महाराज, यात जे बेठे छा, आप बेठे छा, पण हाई कई वेळेरे माई, हो, से जेर जेर मार्गेन जायवाळ छ महाराज। हो। जसो जन्म मळगो महाराज, आपण जायच वाळ छा करताणी के लाग। तारो मारो आत्मा परवासी छ एमा, बेटो आत्मा अविनाशी छ। तारो मारो जलम परवासी छ एमा, बेटो आत्मा अविनाशी छ। अतराज नव। एक दन गळेन दोरी बांधी छ। बेटो आदम अविनाशी छ। ए तारो मारो जनम परवासी छ, बेटो, ए बेटो आदम अविनाशी छ। तोन मन मळो छ जलम जनाती। वा वा। उपकार जाण रे मत अधोगतिया। हाई चार दनेर शिदोरी। बेटो आदम अविनाशी छ। तारो मारो जलम परवासी छ, बेटो, ए बेटो आदम अविनाशी छ। हो। ठीक छ। जसो चाल वसो। तो महाराज, हाई जीवन एक नाशिवंत देह, जाणार सकळ, आविसे खातो काळ सावधान। हो, शरीरेरो नाश वे जाय वाळो। आणि एरे मायरो जे आत्मा छ महाराज, औ अविनाशी पवित्र परमात्मा। आसो हाई मनक्यारो जलम दिनो करताणी ये भजने बदल उत्तम जाधव, हो। प्राध्यापक मामा सामती रेवाळ गारटे की उणोरे सामती 101 रुपया दछ। सेवालाल महाराज सुखी रखाड़। करताणी महाराज, आपण ये उपकारेन जाणे सारू हाई मनक्यारो जलम छ, पण हम जाणरे कोनी महाराज। हो, अब जाणरे कोनी, विश्वास सुद्धा महाराज कमी छ। हो। आपणेन मालम छ, राते ते आपण सांभळरे छा, खूप याडी बापेर सेवा छ महाराज, याडीर बी सेवा किदे, बापेर बी सेवा करेच वाळ छ, एर माई काई छेनी महाराज। परंतु जर देखेन लगे आजरो काळ कसो छ महाराज। बोडी बेटा पछे नी रे विश्वास। बुढ़ापेर सारो छेनी। बोडी बेटा प किदो रे विश्वास। बुढ़ापेर सारो छेनी। बोडी बेटा प किदो रे विश्वास। बुढ़ापेर सारो छेनी। बोडी बेटा प किदो रे विश्वास। बुढ़ापेर सारो छेनी। ओहो! बोडी बेटा प किदो रे विश्वास, पण बुढ़ापेर सहारो छेनी। बोडी बेटा पर याडी बापेरो विश्वास रचच, पण शेवटच लंघाय महाराज, असे बेटा घणे जगेर माई कमी छ। हो, बोडी तो घणी मसत कमी छ महाराज। बोडी, हो, मसत कमी छ करताणी के लाग। बोडी बेटा प किदो रे विश्वास, पण बुढ़ापेर सहारो छेनी। हो, याडी बापे बेट बेटा सारू काई न किदे महाराज करन। बोडी बेटा प किदो रे विश्वास। बुढ़ापेरो सहारो छेनी। बोडी बेटा प किदो रे विश्वास। बुढ़ापेरो सहारो छेनी। ए, पेले बेटान वकील बनायो। पेले बेटान वकील बनायो। पेले बेटान वकील बनायो। पेले बेटान वकील बनायो। दूसरेन बनायो ठाणेदार। बुढ़ापेर सारो छेनी। वाह, वाह। काई के लाग महाराज, याडी बाप वो बेटान शिक्षण शिकाये। हा बा। मोल मंजुरी करताणी महाराज पिसा पुराये। हो। आणि महाराज पिसा पुराताई नोकरीन लगाये। काई के लाग महाराज, पेले बेटान तो वकील बनाये, दूसरेन बनाये ठाणेदार, बुढ़ापेर सहारो छेनी। हा, ये भजने पायी भेट मुरली राठोड चिखली 101 रुपया दिने, धन्यवाद, धन्यवाद। कोंडीराम चव्हाण पांघरी, एरे सामती 51 रुपया मळे, धन्यवाद, धन्यवाद। पण अतरा बणारे बादेर माई, जर उ बेटा जर महाराज याडी बापेन बेईमान वेतो विये, हो, तो वोरे सरीको महाराज, हो, पातक दुसरो छेनी। वाह। कनाई, कनाई, सांभळेन मळच महाराज, अतराज नव। तीसरे बेटान इंजनेर बनायो। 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 विनोद बंधू राठोड, याडीरो नानक्या बेटा, ओरे सामती 51 रुपया दच। एंदूर सातो सात अंबादास राठोड चिखली, एरे सामती 51 रुपया दच। धन्यवाद, धन्यवाद। सेवालाल महाराज सुखी रखाड। आणि हाव याडी महाराज, हो, एक दन शेवटेन तो बेटान के लगी, बेटा, मन ताव आवगो छ रे के लागो। हो। जर मार ताणू आईस तो घणो आछो रिये। केन के लाग? हो। बेटान महाराज याडी केरी छ, बेटा मन ताव आवगो छ। मन जर दवाखाने माई ले जाईस बेटा, घणो आछो वे जाय। आणि पेलो फोन महाराज, जे बेटान नोकरीन लगावच, हाव याडी महाराज फोन करच। अनु बेटा जर काई कारण वतातो विय, हो, वोरे सरीको महाराज अभागी दुसरो छेनी दुसरो। वकील बेटान याडी, ए, वकील बेटान तो याडी बलाव। वकील बेटान तो याडी बलाव, वकील बेटान तो याडी बलाव। बेटा मन आवगो ताव। बुढा बेटो सारो छेनी। वा, वा। बुढी बेटा प कीदो रे विश्वास, बुढा बेटो सारो छेनी। ए, वकील बेटा तो याडीन बोलो। वकील बेटा तो याडीन बोलो, वकील बेटा तो याडीन बोलो। याडी मन काम हजार। बेटो सारो छेनी। वा, वा, वा। बुढी बेटा प कीदो रे विश्वास, बुढा बेटो सारो छेनी। हो, आणि हो वकील बेटा जर केतो वे, याडी, मार लार हजारो काम छ। हो। तार तू देखल दवाखानो, तो महाराज वो याडीर आत्मा काई बोलती वे। हो, अतराज नव। डॉक्टरेन याडी दिनी संदेश। डॉक्टरेन याडी दिनी संदेश। डॉक्टरेन याडी दिनी संदेश। डॉक्टर बेटान याडी दिनी संदेश। डॉक्टर बेटान याडी दिनी संदेश। डॉक्टर बेटान याडी दिनी संदेश। बेटा मन आवगो ताव। बुढा बेटो सारो छेनी। वा, वा। बुढी बेटा प कीदो रे विश्वास, बुढा बेटो सारो छेनी। ए, डॉक्टर बेटा बोलो मातान। डॉक्टर बेटा बोलो मातान, डॉक्टर बेटा बोलो मातान। ए, याडी पेशंट घणे छ मारे लार। बुढा बेटो सारो छेनी। बुढी बेटा प कीदो रे विश्वास, बुढा बेटो सारो छेनी। या तो महाराज याडी बापेर खूप सेवा छ। हा। परंतु कती कती देखाचा डॉक्टर बेटान फोन लगाय याडीन कच या। हा। मार लार हजारो पेशंट छ। हा। तार तारो आतानी मन तोन दवाखाने वतायन मारे कन वेळा कमी छ। हा। पण आस संतती महाराज, हो, जगेर माई काई कामी छ करन। दुर्गा विनोद राठोड, याडीर नानकी बोडी, वोरे सामती 101 रुपया दच, सेवालाल महाराज सुखी रखाड। राजू केरो आसो बेटा, राजू केरो आसे बेटान काई केणू। राजू केरो बेटा काई केणू, राजू केरो बेटा काई केणू। राजू केरो आसे बेटान काई केणू। राजू केरो आसे बेटान काई केणू, राजू केरो आसे बेटान काई केणू। आसे बेटा बळबेर अवतार। बुढा बेटो सारो छेनी। वा, वा, वा। बुढी बेटा प कीदो रे विश्वास, बुढा बेटो सारो छेनी। हो, आसे तराती महाराज, हो। याडी बापेर जबाबदारी घरेर माईर बोडी बेटा निभायवाळ छ न निभाई चाये। करन महाराज। हा, पंढरी राठोड चिखली एरे सामती 51 रुपया आणि रमेश चव्हाण केंद्री एरे सामती 51 रुपया दिले। धन्यवाद, धन्यवाद। सेवालाल महाराज सुखी रखाड। हा, सेव बरोबर छ। हा, ई कलियुग छ महाराज। कलियुगेरे माई याडी बाप आवडरे कोनी। करन एक भजन बोलतानी न आपण भजन पूर्ण करा आणि थोडेसे एक मामार विचार सांभळेर छ करतानी न। हो, काई कलाक महाराज। याडी बापेर आपणे पर बोझ छ। याडी बापेर आपणे पर उपकार छ, वो उपकारेर परतफेड वेई चाय। वच काई महाराज? याडी बापेर उपकार फेडणू आपणेती वच काई? वेनी महाराज। परंतु आपण जतरी वच सेवा, वतरी सेवा करी चाय। एक जागेवर केलागो ना। याडी धरती बाप आकाश रे। वा वा। बेटा तारे घरे बा याडी। आहा। धरती बाप आकाश रे। बेटा तारे घरे बा। याडी धरती बाप आकाश रे, बेटा तारे घरे बा याडी। वा वा। धरती बाप आकाश रे, बेटा तारे घरे बा। ए, याडी जलम दिनी बेटान रे। वा वा। दुःख वेदना भोगे ना याडी। वा वा। जलम दिनी बेटान रे। दुःख वेदना भोगे ना। याडी जलम दिने बेटान रे, दुःख वेदना भोगे ना याडी। वा वा। जलम दिनी बेटान रे, दुःख वेदना भोगे ना। हो, याडी धरती बाप आकाश रे, बेटा तारे घरे म। याडी जलम दिनी। हॅलो। बेटान रे दुःख वेदना भोगन। करणे भजने बदल अर्णव राठोड चिखलीकर, एरे सामती 51 रुपया मुळे, धन्यवाद, धन्यवाद। सेवालाल महाराज, वो आत्मान सुखी रखार। अतराच नव। तोन चमचाटी दूध पराई रे। ए हो। मुंडो चुबा चुबे ना तोन। वा भाई वा। चमचाटी दूध पराई रे। मुंडो चुबा चुबे ना। तोन चमचाटी दूध पराई रे, मुंडो चुबा चुबे ना तोन। वा वा। चमचाटी दूध पराई रे, मुंडो चुबा चुबे ना। ए, तळ हातेरो पालणो पराई रे। वा। जागी रात भर तळ। हा, हा। हातेरो पालणो पराई रे। जागी रात भर। हातेरो पालणो पराई रे, जागी रात भर तळ। वा भाई वा। हातेरो पालणो पराई रे, जागी रात भर। हो, काई केला महाराज, तळ हातेरो पालणो बणाई। हॅलो। हो। दुर्गा विनायक राठोड याडीर नानकी बोडी, एरे सामती 51 रुपया मुळे, धन्यवाद, धन्यवाद। सेवालाल महाराज, वो आत्मान सुखी रखार। करताणी के महाराज, तळ हातेरो पालणो बणाई। अन हाव याडी महाराज, निंदेरे माई, कराई भर मगस निंदेरे माई महाराज याडी निंद लेनी, अपुरी निंद लीधी। आणि महाराज वो बेटा नानक्याती मोठो किदीन, हाव बेटा जर बेईमान वेतो विय। हा? हो, काई किया महाराज? काई? परंतु ये घरेरे माई। हो। असे एक नवलेर वात सांभळेन मळी। हाव ने। महाराज, सुभाष महाराज, रातेती ध्यानेर माई छ। हा। के याडी सारू बेटा कॅमेरा लगावछ। वा। असो एक बेटा। हा। विनोदेरे पेलो एक बेटा आजी। हो, असो एक सांभळेन प्रचार दिने साधु संत। हा। के याडीन लेताणी बेटा सत्संगेर माई गयो। वा। घडी हुई वात छ। हाव ने। अभी जस घडी हुई छ। हा। कॅमेरा लगाणू याडीरे निगरानी सारू। हाव। घडी हुई वात छ महाराज एक। आबेर वात छ, ज्यादा दन छेनी। 2-4 मिनार वात छ। तो महाराज, याडीन सोबत लेताणी सत्संगेरे माई गयो। आणि महाराज विचारो के लागो, कुण कुण आय छो? तो के लाग, मार याडीन म आय छा। पण मार याडी छेनी के लागा, मार बेटी छ के लागो। बेटा संतेन केरो छ, गुरुदेवेन केरो छ, क म याडी रुपेरे माई अब बेटीन सोबत लेताणी आये छ। अहो महाराज केला, ई वात हानू कु केरो छी तू? बापू, हाई वात म येरे सारू केरो छु। जते ताणू मन कळेनी वते ताणू, जते ताणू मार याडीन कळ, जते बी केलाग हाऊ जावो, सत्संगेम जावो, बाजारेर माई जावो, हाऊ मार याडी मार सारू खायेन लाती ती केला मार सारू। थारे हातेती मार याडी कराई कोनी आई। वाह। पण आब ओन चालतो आईनी। हा। ओन हिंडतो आईनी, तरी मात लाय छु केलाग ओन गाडीर माई बसारन। हा। पण आब ऊ मार भाव केलाग मार बेटी परमाण छ। अन जतरी म बेटीर सेवा करू छु, वतरी केलाग मार याडीर सेवा करू छु। हाई घडी ही वात छ, काई एक दृष्टांत के पुरता छेनी। आब म कती जर गो केलागो तो मार याडीन म सोबत ले जाऊ छु। बाजारेती जाद काई तर कतीती जर ग्यो, तो मार याडीन केलाग जू मार याडी मन खायेन लाती ती, जू केलाग आब म ओर सारू खायेन ले जाऊ छु। हो। मार बेटी दाखल सेवा, आब म याडीन केलागो बेटी रुपेर माई सेवा करू छु, तो हो महाराज धन्य वेगो, आणि महान असो महापुरुष, वो बेटार पगू पडो। हो। को आस सेवा करेवाळो। हो। पेलो छी बेटा केलागो तू मारे कन। जू आज याडीर निगरानी सारू कॅमेरा लगायवाळो, हाई बेटा महाराज मन पेलो दखाय छे। करन याडी धरती बाप आकाश रे, बेटा तारे घरे मा याडी। वाह, वाह। धरती बाप आकाश रे, बेटा तारे घरे मा। याडी धरती बाप आकाश रे, बेटा तारे घरे मा याडी। वाह, वाह। धरती बाप आकाश रे, बेटा तारे घरे मा। ए, पत पाणी आसो सबाळी रे, बेटा रे कारेला पत। वाह, वाह। पाणी आसो सबाळी रे, बेटा रे कारेला। पत पाणी आसो सबाळी रे, बेटा रे कारेला पत। वाह, वाह। पाणी आसो सबाळी रे, बेटा रे कारे। ए, तम भूल जाओ सारी जगेन रे, मत भूलो याडी बापेन तम। सारी जग भूलगे। हा। दुनिया भूलगे चालच। हा, सारी। पण जेर आपणे पे उपकार छ महाराज। हा। तम भूल जाओ सारी जगेन रे, मत भूलो याडी बापेन तम। भूल जाओ सारी जगेन रे, मत भूलो याडी बापेन। भूल जाओ, मत भूलो याडी बापेन तम। भूल जाओ सारी जगेन रे, मत भूलो याडी बापेन। ए, राजू बोलो भजन भजने मारे, मत भूलो रे उपकार राजू। अरे। बोलो भजन भजने मारे, मत भूलो उपकार। बोलो भजन भजने मारे, मत भूलो उपकार राजू। बोलो भजन भजने मारे, मत भूलो उपकार। असे तराती सारी जगेन भूल जाणू, पण तू महाराज याडी बापेर उपकार न भूल करताणी ये भजने बदल। माही केशव राठोड 51 रुपया आणि उदर साथोसाथ, चमत्रा पितळी भजन करजोनी। हा, चमडार पुतळी भजन करलनी। भारत चव्हाण 51 रुपया मळच, जेर बदल धन्यवाद, धन्यवाद। सेवालाल महाराज सुखी रखाड आणि केलाग चंबडारी पुतळी भजन करजनी। हा। तो आछो छ, परंतु महाराज वेळ कमी छ। तो आज रे युगेरे माई जर देखे, खरोज याडी बापेर हमेन महाराज खूप कटाळो छ बादरे माई। हो। अब याडी बापेर सेवा करताणीन 1300 किदे, दान किदे, अन्नदान किदे, हाई सारी से शोभा दछ। आताणु शोभा दछ। सेवा जर करन बोडी रोती विय, तरी बी how शोभच, रोई चाय। पण कुणस बोडी रोई चाय? सेवा करेवाळ। सेवा करेवाळ बोडी रोई चाय। अन जे बोडी सेवा न करती विय, बिलकुल आखीर माई आसू लायर छेनी। हो, आप कती कती मार भजन जरा जुरी, हो, काखरा दाखल गडे बी जावच। हो। पण हाई खरो छ। वाह। जे बोडी सेवा न करती विय, वन काय अधिकार छ रोयरो, नी मामा? पस्तान रोवच। हा? सेवा कोनी किदी कर रोवच। हनुच काय? हा, हनु रोवच। आपण दुसरं काय कशावर विचार करणी जरा जुरी। हा, वो पस्ताव करत नाही, पण सेवा करती तो ठीक रेतो। अब कसं सेवा काई सुंग वतारी है। हनु रोवच। हो। जना तो। तारी कंचन सुकायार भरोसो छेनी, लोभी जीवडा छेनी रे, लोभी जीवडा, तू राम राम भजला रे, तू राम राम भजला रे। तारी कंचन सुकायार भरोसो छेनी, लोभी जीवडा छेनी रे, लोभी जीवडा, तू राम राम भजला रे, तू राम राम भजला रे। तारी कंचन सुकायारो भरोसो छेनी, लोभी जीवडा छेनी रे, लोभी जीवडा, तू राम राम भजला रे, राम राम भजला रे। हा। सुकायारो भरोसो छेनी, लोभी जीवडा छेनी रे, लोभी जीवडा, तू राम भजला रे, तू राम राम भजला रे। जीवते याडी बापेन बाटी कोनी दीनो, बाटी रे कोनी दीनो। मरे पर लाडू खरावे, लोभी जीवडा। लोभी जीवडा, तू राम राम भजला रे, तू राम राम भजला रे। तारी कंचन सुकायारो भरोसो छेनी, लोभी जीवडा, छेनी रे लोभी जीवडा, तू राम राम भजला रे, तू राम राम भजला रे। जीवते याडी बापेन वा वा। पाणी कोनी दिलो, पाणी रे कोनी दिलो। मरे पर पाणी परावे, लोभी जीवडा। परावे, लोभी जीवडा, तू राम राम भजला रे, तू राम राम भजला रे। तारी कंचन सुकायारो भरोसो छेनी, लोभी जीवडा छेनी रे, लोभी जीवडा, तू राम भजला रे, तू राम राम भजला रे। ओहो। हॅलो। वा। आवाज का छोड? हो, जसो आवसो। हो। करणू आपणो हाई नेम छ। वा, वा। सासू ससरे सेवा, हो, बोडी करी चाय। हॅलो। हो, ई भजन म कहा केरो छु? जीवते याडी बापेन तो बाटी कोनी दिनो। वा। आणि मरे पर लाडू खरावे, लोभी जीवडा। महाराज। हा। मरे पर लाडू खरावे, लोभी जीवडा। वा, वा। काई कामेरो छेनी महाराज। छेनी, हा। जीवतो र, याडी जीवत र, बाप जीवत र जना पाणी मांगी याडी। बेटा। हो। ए छोरी, बोडीन छोरी करन केरी। बेटा बी कछ। बेटा बी कछ। हा। बेटा, मन तरस लागी छ, एक गिलास पाणी द। हा। हा, तोन भारी तरस लाग घडी घडी। घडी घडी। हो, चाली खेतेर माई ब्रास खोदेन। हा। कोनी बेटा? हा, एक गिलास दे द। हा, थांब जरसेक। हा। मार लार मसत भलो काम छ। हनु जर बोडी केती विय। हा। अन मरेर बादेम जर केते वे बोडीन, लाव रे, बोडीन पाणी पराव। हा। बोडीन पाणी पराय दो। हनु जर केते वे, उ बोडी जर रोरोन पाणी पराते, कोनी परावणो मामी पाणी। काई भूकी छेनी तमार पाणी। म खरो खरो बोल दूचु, वती लोक मार तारीख गण कमी लसनी परदी। ई बोडीन हनु बोलच कच। पण म का बोलू छु? हा। मरेर बादेम पाणी परा पेक्षा, हा, उ बोडी जीवतापणेर माई पाणी पराणो महाराज। हो, पराई चाय। जीवते र जना, तिनी टाइम धापन खराई चाय। खराई पोया कर दू काई मा। मा तो केहेच नी। हा। हो? म मम्मी केरी छ। कोनी काई? पोया कर दू काई? हा। दर्शक रवा कर दू काई गावरान घेती हानू। केणू नी एखांदी वार, नकानी खराब पण केती तो जाव। कच नी। कचो काई? कच, कच, कच। खराई चा। हा। अन जर खराताणी बादेम जर पंगत खराते वे। हा। हा। तो बादेर माई शोभा दच महाराज। वा। बादेर माई, हा। हा। जर आंगळ्याना सेवा करते वे, बादेर माई काई कामी छेनी महाराज। वा, वा, वा। जीवता पणेर माई जर याडी बापेन कती तीर्थेन जाय सारू बेटा 1000-500 रुपया जर न देतो वे। हा। अन मरेर बादेम जर हाव वेगळे विचार करू करतो वे, तो काई कामेर छेनी। छेनी, छेनी। जीवते याडी बापेना। वा, वा। तीरथा लेगो कोनी, तीरथा लेगो कोनिया। वा। मरे पर गंगा ले जावे लोभी जीवड़ा। ले जावे लोभी जीवड़ा, तू राम राम भजला रे, तू राम राम भजला रे। तारे कंचन सुकायारो भरोसो छेनी लोभी जीवड़ा, छेनी रे लोभी जीवड़ा, तू राम राम भजला रे, तू राम राम भजला रे। जीवते याडी बापेना खर्चा दिनो कोनी, पिसारा दिनो कोनिया। वा, वा। जीवते याडी बापेन 1000-500 दिनो कोनी। हा, हा, वंदर कृषी में काढ, काढ। नाही ओर कन 100 रुपया रखाडे कोनी। हा। छोरा जर रोन काई लगो तो दादी कती लकरन कर। हा, बने। दादीरी पिवशी ठाल पाल। वा। महाराज, 1000-500 ओर कन दिने कोनी न मर जाय पर केरे। प्रदीप, लोणारेन जर जारो वीस तो 2-3 हजार रुपया चिल्लर करान ला, चिल्लर। हा, चिल्लर 1-1 रुपया। 1-1 रुपया। हा। 2-2 रुपया। हा। कशेन? तो लाडती फेकाय। हा, महाराज। हा। काई केला ग? काई? ध्यानेम ले सारूच महाराज। हा वा। जीवते याडी बापेना। वा वा। खर्चा दिने कोनी, पिसारा दिने कोनिया। कोनी, कोनी। मरे पर रपिया फेकावे लोभी जीवड़ा। फेकावे लोभी जीवड़ा, तू राम राम भजला रे, तू राम राम भजला रे। तारे कंचन सुकायारो भरोसो छेनी लोभी जीवड़ा, छेनी रे लोभी जीवड़ा, तू राम राम भजला रे, तू राम राम भजला रे। ए, जीवते याडी बापेना मुंडेती बोलो कोनिया। वा, वा। जीवते याडी बापेना मुंडेती कोनी बोलो, मुंडेती कोनी बोलो। मरे पर ढावलो करत लोभी जीवड़ा। करत लोभी जीवड़ा, तू राम राम भजला रे, तू राम राम भजला रे। ए, तारी कंचन सुकायारो भरोसो छेनी लोभी जीवड़ा, छेनी रे लोभी जीवड़ा, तू राम राम भजला रे, तू राम राम भजला रे। जीवते याडी बापेन तो मुंडेती बोले कोनी। हो। बोले नी वारसेक महाराज। हो। महाराज तो छवो, तांडो काई घणम छेनी। हो। पण घणम प्रगती आज छ महाराज। हो। 5-5 वर्ष एकच बोडी रिसारी जेन 5-5 वर्ष। पोळार दन खरानी मामा वो, बळदेन बाटी खरावच पण घरे माई सासू ससरेन खराई। हव। हो। पोळार दन, पोळार दन बळदेन बोलत सांगितली, बळद नाही खारो वेनी। खरा रे, खरा। खरा। मार घर का रिसारोची बापू। खो, खो। केन कसं बोडी? बळदेन। अन बळद केरो? बळद दुसरेरो। तांडेवाळे। तांडेवाळे। येर घर लामेले। येर घर लामेले। लोटा लेताणी दोई पगे पर पाणी रेडरी। कुण? बोडी। बोडी। हाव। अन सासू ससरेर पगे पर जंग चढरो। वरून कत्ताई कोनी देखरी। धोनिया। हा। वो बळदेर पग धोरी। बळदेर। अन बळद बाटी खाई जारो। कोनी बापू, का रिसारोची? काई गुनो वेगो तो। तोन कुण मार दिनो? हानु बळदेन केरी। बळदेन केरी। कुण केरी? बोडी। केन केरी? बळदेन। बळदेन। तोन कुण मार दिनो? तोन कुण मार। घरे माई 5 वर्षेर ससरो रिसारो जेन वन बोलनी। वन बोलनी। वन मनान खरा दनी। हा। बळदेन खरायनी महाराज। हा, हा। अन ऊ बोडी बळदेन खराती। ससरेन न खराता बळदेन खराती विय। महाराज, काई कामी जीवन छ। करन ये भजने बदल। खूप सुंदर भजन छ। भीमराव मदन राठोड, बरोबर छ। एरे सामती 101 रुपया भजनेम दान दिने, जेर धन्यवाद। सेवालाल महाराज सुखी रखाणो। असो जगतगुरु सेवालाल महाराज, हो, मातान। आस महाराज, आपणे समाजेर माई आज हानु घडरो धाव न घडी जाय करतानी काई केलाग महाराज। हो, अतरा नव जीवते याडी बापेन मुंडाती बोले कोनी, अन बादेर माई चल जाय पर रोवच, काई कामेर अर्थ छे महाराज। करन, हो, जीवनेर माई आतानी काई केरच। काई? जीवते याडी बापेन देव मानलो रे, भगवान मानलो रे। मानलो। राजू केरो वसे देव छेनी लोभी जीवडा। छेनी रे लोभी जीवडा, तू राम राम भजला रे, तू राम राम भजला रे। तारे कंचन सुख यारो भरोसो छेनी लोभी जीवडा, छेनी रे लोभी जीवडा, तू राम राम भजला रे, तू राम राम भजला रे। ए, जीवते याडी बापेन देव मानलो रे, भगवान मानलो रे। राजू केरो वसे देव छेनी लोभी जीवडा। छेनी रे लोभी जीवडा, तू राम राम भजला रे, तू राम राम भजला रे। ए, तारे भरोसो छेनी लोभी जीवडा, छेनी रे लोभी जीवडा, तू राम राम भजला रे, तू राम राम भजला रे। अतरा बोलतो ह्यो मारो कार्यक्रम मारे पुरता पूर्ण करू छु। आणि ये नंतर थोडसेक वेळे माईती वेळ आपण रखाडा। मामा बोला। काहीच नाही। तो हा, ये भजनेम सौभाग्यवती सरस्वताबाई पांगरी नणदबाई, ए नणदबाई सामती 101 रुपया भजनेम दान दच, जेर बद्दल धन्यवाद। सेवालाल महाराज आत्मान चिरकाल सुख शांती रखाड। आणि मारो भजन म आत थामू छु। एरे नंतर हमारे गुरुवर्य बाबूसिंग महाराजेरे मुखेती हम अमृतवाणी सांभळ्या आणि ओरे नंतर आंगेरो कार्यक्रम रिये। करन ओ भगवानेन प्रार्थना विनंती करू छु की तारे समज आत्मा छ चिरकाल सुख शांती द। करन तारे द्वारे एक आत्मा आयो छ सुखी रखाड। गोपाल कृष्ण भगवान।